जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। फिर से एक नया प्रोजेक्ट आने वाला है निक्कू के। फर्स्ट बार ओकर एक बार शूटिंग कर रहे हैं, एक बार दूसरा है संगवारी हो, तो ओकर से मिलते हैं। है ना? और आज के एल्बम भैया शूट करही और आप मन वीडियो पूरा देखे, ब्लॉग काफी अच्छा से इंटरेस्टिंग बनही, मस्त एकदम तगड़ा से। और का होथे एल्बम में, हमर छत्तीसगढ़ में फिल्म में हर कोई नहीं बतावे, लेकिन ये वीडियो में आप मन हर ऐसे के सीन मिलही जो कि छत्तीसगढ़ में कहीं नहीं देखे होइहा। वीडियो में बने रहिहा मस्त तगड़ा से। चला। चल गा। त संगवारी हो, बहुत खुशी की बात है कि आज बिकू के बर्थडे थी। अरे, मोर बर्थडे। बर्थडे। ए, मतलब फूल खिलाहा पिलाहा। बाप दा, एकर बर्थडे। भाई रे, वो इतना मारा थे, कुकुर मार मारा थे कि ओकर चांदी की चैन टूट गई। अरे, गए, गए, गए। ओम भट स्वाहा। भारी दुख के बात है। चल, बोल। संगवारी मन राम राम, जय जोहार। तो सगा आप मन कैसे हा? रुद्रधन भैया ला सलूट करत हो कि वह बहुत दिन के बाद पाँव पर गोड़ तरे गिर के। मोर एल्बम शूट करत हे। एल्बम मिलियन में जाही। एक साल बाद है वो शूट कर रहिस हे कॉलेज वाले नहीं का। हाँ। लेकिन वो लड़की ला रिजेक्ट। का हुआ? वही छाप है। वो उसना लावे नहीं कर, नया नया लड़की लावन। तो अपन मत प्यार बना रख्या। अवे दे मोर भैया, ए सब छोटे छोटे क्रिएटर सपोर्ट कर साथ मोरो मिले। आज मैं खुद अपन हाथ से शुभकामना, हाँ। शुभ प्रारंभ करे हैं फॉलो करके। हाँ। ते मोर खुद एल्बम ला सपोर्ट कर, रील्स वील बनाही। तगड़ा से। आप मन ब्लॉग में बने रही, हम खुद स्टोरी लगा, हाँ, थंबनेल से बनाही, देखे तैयारी है। बस यार, इसने और एल्बम के लिए कांटेक्ट कर सकत हा, हाँ। आला हीरो के लिए। मोला हीरो के लिए करिया भाई, लेकिन अब मोला प्रमोशन के लिए। प्रमोशन के लिए। अरे ला, बड़े प्रमोशन के लिए। और हमार हीरोइन एक्टर मन ला मिलथन। कहाँ है? ए, यहाँ है। हाय। बतावा जी अपन बारे में। जय जोहार संगवारी मन, मैं आप मन के सीजी रेनू क्वीन और मैं खरौद के रहने वाली और आए हूँ बिक्कू के साथ में। वो मोर फ्रेंड हरे, ओकरे साथ में आए हैं। और आज एल्बम है, मोर न्यू एल्बम आने वाला है बिक्कू जी के साथ में। Insta ID? Insta ID CG Reenu 07। त सुंदर संगवारी, जल्दी जाके फॉलो कर लो। चल गा, कहाँ से बोल गा, चल। चला गा। ए, मैं चल निकलबो गा, मोर देवता। चल बोल। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आज हमर फेर बिक्कू भाई के एक ठो शूटिंग हेवे। त आज जात हन, ए दे रुद्रधन भैया आज के कोरियोग्राफी मैं करत हूँ। और डांस? मैं इच्छा करत हूँ। हाँ, संगवारी सुंदर। अब अगर डांस हा नहीं बनी ना, त दू लौड़ी लगा। त संगवारी हो, हमर बिक्कू भाई लाठी धार ले रहा। अतका मेहनत करे हमर बिक्कू भाई, पूरा आधा रात तक पूरा में डांस सीखे। नचवा दे इसका। मैं माँ कसम संगवारी, मैं डांस साथ नहीं जाना, ओकरे बेकरे का सीखे आए हैं। फुल प्रैक्टिस चले बिक्कू भाई के। सच बता था मैं। डांस कैसे करत हे, वो ब्लॉग में देखिए। नाच के। देखा नाच के। फंसाए दीवानी तोरे प्यार में। अरे गजब, गजब, गजब। बस ओने नाचना है का? फुल प्रैक्टिस करे संगवारी, अब देखा था हम कैसे कहा थे तब। अब प्रैक्टिस करे, अब डांस करे नहीं जानही, तो क्या सर्कस के मारबो एला। बेचारा त झोला धर के कहाँ जात हस तैं? हीरोइन शोभा नहीं देते। आगा धरे दिखा। अगरबत्ती जलावा का, ये का है? बारूद से बता जी, है ना। वो है, वो निकल ही मले। दे सब बढ़िया बढ़िया ले इसका का। आ चल गा तहूँ गा। आज शूटिंग में। चल ना का रे। पापा होगा। पापा है क्या? चल, चल। तो संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं पुजेरी पाली के एती तरिया पार में। देख सकत ह लोकेशन ले तो बहुत अच्छा है। आमा मौरे है अभी ये दे। और ए मेर अभी हमन के गाना के शूटिंग चलही और फुल मजा आने वाला है। ब्लॉग में बने रह संगवारी हो, ठीक है। बोलो गणपति बप्पा। संगवारी हो, मस्त और प्यार दे बढ़िया। 3 मार्च तक आने वाला है मोर एल्बम मोला फंसा दीवानी तोर प्यार में। आप मन देखा है बैकग्राउंड डांसर सब, हीरोइन है, बहनी बहनी मन सब आए। ये सीजी स्टार होती चड्डा मार के एकदम पूरा लुकिंग के साथ। सीजी स्टार रानी त लेवा संगवारी, अब एल्बम शूटिंग करबो हमन 3 तारीख के, तैयार रहो मोर एल्बम देखे बर। संगवारी हो, हमन देख सकत ह, हमन कहाँ पहुँचे हन तेला। ये दे, पहुँच चुके हन हमन, अत्ते घाम म शूटिंग करत हन। बहुत मेहनत यार, सपोर्ट करा। ठीक, पुजेरी पाली ये है, पहाड़ ला देखा है। तो दोस्तों, यहाँ पर बीटीएस शूट हो रहा है और वीडियो कैसा वायरल होता है, इस वीडियो में पूरा देख लो, ठीक है? चलो, ये देख सकते हो, यहाँ पर डांस सिखाया जा रहा है। रेडी, रेडी। चलो, वन, टू, थ्री, स्टार्ट। चलिए। वन, टू, थ्री, एक्शन। देखत रहिथों रद्दा तरिया पार में, एक चुम्मा दे दे गोरी तोरे गाल के, एक चुम्मा दे दे गोरी तोरे गाल के। ऐसे मत जाओ भाई हो। कैसा अच्छा लग रहा है शूटिंग? गाल के, एक चुम्मा दे दे गोरी। चला। संगवारी हो, अभी शूटिंग चलत हे और तीन-चार बार रिहर्सल करे के बाद हमन कंप्लीट करे हन। देख सकत हो, शूटिंग कंप्लीट हो चुके हे मेर, और दूसरा लोकेशन में जात हन। बिक्कू बात करा, ओला बात करा ना, कैसे लागथे, का, कैसे पूछ ना ओला। दू-तीन घरी टेक कर दे संगवारी हो, बेगी जींस बोचका दो टिकेन के चक्कर में। ते का रहता है, दू-तीन घरी टेक कर, बेल्ट नहीं पहना है, देखे ओकरे वैसे ही करत रहे, एक चुम्मा दे दे गोरी। तो 3 तारीख, 3 मार्च का आथे मोर नवा गाना सीजी बिक्कू ब्लॉग में संगवारी हो, आप मन देखे तैयारी मजा। एक चुम्मा दे दे गोरी। चल रहा। त संगवारी हो, ए मेर के शूटिंग कंप्लीट हो गिस। अब हमन जात हन दूसरा लोकेशन म, देख सकत हन। और बहुत अच्छा गाना है संगवारी हो, मया दुलार बनाए रखिया। देख सकत हन कतका मेहनत करना पड़थे, पहाड़ी इलाका म आए हन, देखा एदे। और बाघ भालू के मतलब डर रथे संगवारी हो, बहुत टेंशन होथे और डर भी लगथे शूटिंग करे म, और बहुत मेहनत हे गा। ओमन देखा एदे आथे अभी। पहली तो ये भीड़ है, खाए वो बाहर नहीं। मैं खाए पासू। जान छोड़ सका, हम खाथन, वो पता ना। समोसा वा पूरा बड़ा बड़ा समोसा है। दोनों उन्होंने सब झन देवाना खाओ। बाहर यार, छोड़ दो। कई झन आदमी हवन बतावा? उतने ठे दोना कर, हाँ। 5, 10। ना, हमन तो निपट जाबो, एक ठे दोना में दू तीन झन। मैं ऐसे कर देता हूँ। नहीं खाता खाना? नहीं लागत भूख? ना, नहीं लागत। कैसे का? खा डरे। ना खा। महू खा डरे पूरा मिर्चा चटनी के साथ। अरे खाना कैसे नहीं खाता का तुमन का? जब खड़े हैं। खवई सका बिक्कू भाई वाला लुका चोरा के। ओई कोंटा नद गिरन होती हम। 700 रुपये मंगा रहे हैं, पेट नहीं भरे। कै सौ मंगा रहे ये देख। हाँ, नागो लागे इनका। सब चुप्पा। नहीं खाए ना? मैं अकेला। खवात तब नहीं। ई लदे फोन पे में पैसा सब। देखो, आगे कहा थे, मैंने पैसा जैसे कहा था। तो 200 के नहीं लाए। अच्छा। हाँ। संगवारी हो, फोन पे बता। पूरा गलत करथे, 420 हमन नरेंद्र भैया। ये तो देखा है, ये तो देखा है। अच्छा, खा के आए हे होटल ला। हाँ, होटल ला खा ये के आए। पूरा फोन पे की हिस्ट्री बता दा हमें, कहाँ कहाँ लाने हैं। पूरा बिक्कू कमानी के 700 का। कथी, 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 कथी बता। जेब में भरे घलो हंसता। महू ब्लॉग चालू करना है। एक तो 800 रुपये दे, 800 खाना पीना के आही का। 300 रुपये दे रही से। न्यू लोकेशन पे आ गए हैं। एक गांव है, गांव के अंदर में पुजरी पाली है और वहीं पर आज भैया शूट करेंगे। जैसे तो यहाँ पर अभी डांस का रिहर्सल करते हुए, और ये हमारे महेश भाई, ये है हीरो। चलो हीरो को दिखाता हूँ मैं अपनी। तो ये है बिक्कू भाई, जो कि इसी एल्बम का शूट हो रहा है। तो आप लोगों को लोकेशन कैसा लगा, कमेंट में जरूर बताना। और एल्बम में तो उतना ज़्यादा नहीं दिखेगा, थोड़ा बहुत दिखेगा। और ये देख सकते हो हमारा आज का हीरोइन। ले बाबा। बता गा, सुना, कोन गाए हे? बिलाईगढ़ सिधवा। बिलाईगढ़? पुजेरी पाली कहत रहे? ना, बिलाईगढ़। पुजेरी पाली पहाड़ किनारा में। अच्छा, ये कौन सा जिला आथे? ये हर सक्ती में आथे। हाँ। त कैसे शूटिंग करे कहत रहत हे? बता गा। हमन के वीडियो ल देखबे गा। हाँ। कौन सा चैनल में हे बतावा हो? सीजी बिक्कू। ले बड़का दाई, हमन के चैनल देखबे हो? का के चैनल देखथन? ये गाना ल देखबे, मोबाइल चलाथस? हैं? तो संगवारी हो। क्या जल्दी करा यार। चल ना रे, जल्दी कर रे। देखा है जब फिर से नया लोकेशन आ गए हैं, जस्ट पीछे में और जगह लड़की के, जो कि लड़की के सीन चल ही लगा, रिहर्सल चला पूरा तगड़ा से। और भैया के काफी बुलावा है, ये बनाता हूँ। चला जल्दी करा। हाँ, वो खाली लिपसिंग नहीं होती है। ये देखा गांव के गली गली में लाइक कर दे। लाइक सब्सक्राइब। हाँ, हाँ, ठीक है। देखा मस्त देखा है घर परिवार के मन। और कैसे का? संगवारी हो, देखा था शूटिंग ला मन के बहुत दुख है। चला, जल्दी करवा। हाँ, चल गा। जल्दी कर गा। अच्छा, जल्दी कर। चला, वीडियो में बने रहा, मस्त एंजॉय करा आप मन। तो दोस्तों, इस बार लड़की का जो कि डांस और लिपसिंग दोनों मैच करवाएंगे और उसका मैं वीडियो दिखाता हूँ आपको, ठीक है? चलो। तो देख सकते हो, डायरेक्शन देते हुए, है ना, काफी अच्छा से अब आएगा यहाँ से मजा। चलो, वन, टू, थ्री, एक्शन। भाई, यहाँ पर देखा था, चला थे गाना में गाना बजा रहे हैं और यहाँ से भैया शूट कर रहे हैं। तो चलो यहाँ से भाई। और यहाँ शूट कर रहे हैं भैया। ओ मन तो नहीं है रे। गोठियात है। यहाँ पर फिर से भूल हो चुका है और इन लोग नहीं आया। अरे हमन के चीज बा, तू नहीं भैया डांटते हैं इन लोगों को। गुस्सा आथे कि नहीं आएगा? गुस्सा आथे कि नहीं आएगा? आथे, आथे, संगवारी हो, आथे पूरा। बार बार, बार बार रीटेक करना पड़थे। चल, चल, चल यार, चल यार। तो मैं हा ब्लॉग ला स्टार्ट कर दे हूँ भैया के, पूरा तगड़ा मचा दे। लाइक, कमेंट, शेयर जितना भी चाहा सब ठोक दो। मोबाइल के डिस्प्ले फोड़ दो। चला। चुम्मा दे नहीं, मोला फंसा दे तोरे प्यार में मोकम्बे घुमा या गाना। अरे तो सब गांव के मन देखा थे हमन ला, वीडियो बनात हन ते मन ला। फिर से रीटेक में आगे देखा। हाथ ला उठाबे, हाई वाला ला, वो उठा, हाँ। उठा, डाल बे। बस। चल होगा, निकल, चल, चल। तो देख सकत हा कैसे टाइप में शूट होथे हमन के छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में होथे शूटिंग हा छत्तीसगढ़ी गाना के, जो कि इस तरह से शूटिंग होथे। इस करा बता बता के, बता बता के हमन थक गए हैं पूरा। और जलवा है हमारे हीरोइन के। तुमन वीडियो में पूरा बने रहा, हमन पूरा दिखाबो आप मन ला कैसे टाइप में ब्लॉगिंग करथे हमन आप मन ला, जो कि दिखाथन तगड़ा से। चला। हाँ, गिर जाही गाड़ी है, वो दे देख ली। ठीक है, कर, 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 नुकसान हो जाए भी 1.5 लाख के। ये देखा, शूटिंग करी थे, ओकर बाद ओ सीन ला देखा थे, फुटेज ला। एक बार आऊ जाए, इसे यहाँ से कहा ला, और ये जगह मन देखा, सलाह होता है। ये जगह कौन ला मारना है, कौन ला टपकाना है, ओकर सलाह चलत है हमन। ऐसे कौन ला मर्डर करना है, बताओ। कम से कम कहते हैं तीन ठो। तीन ठो। रिमोट वो सब तो रेस्ट कर। भाई हो, ये जगह तगड़ा से शूट किया था, ये है हीरो की एंट्री। देखा, दादा, दादा, बहुत देवे काएगा। आई। नहीं बजा। नहीं बोजा कहाथे कि कैमरामैन से सब फेंका दी हमर भैया के। और भैया के ब्लॉग ला मैं ही बनाथंव। कैसे लगथे मोर बात अउ गोठ हा, आप मन कमेंट में बताहा भैया ला, काबर कि फिर दोबारा मैं हा अउ एकर अच्छा से अच्छा वीडियो ला बना सकत हंव। आज तो मोर मुंह कान पूरा जबान सबान सब हा अलग ही लेवल के हे। कैसे लागत हे? हाँ, वो मेरे दरवाजा ये देखा आप मन। बड़े महाराजा के थे। हो हो, जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय जोहार, जय जोहार। लाइट निकलही त मोबाइल ह फूट जही। त ए मेर होथे नया शूट फिर से, जो कि हीरो का एंट्री सबसे पहला यहीं पे से स्टार्ट होही, ओकरे एमे शूट करथे। ये जैसा था जगह बलून सलून बहुत सारा एदे रखे हवय, एदे पूरा ब्लास्ट ब्लास्ट करही काय काय ला, है ना, देख सकत हा बिक्कू ला। चार, चार। ये देखा कैसे लागिस हे एंट्री हा। ये होइस ना का? होइस हे का? होइस हे तो छेक दिस। छेक दिस कहाथे दे। का छेक दिस? आगे कहाथे। चल आगे भी आगे। ओला देखाथे मन, कैसे बने हे, का बने हे, मैं तुहूँ देखात हंव। ये भाई के तोला अब मजा होगा का, तोर घर कदी कर देबा अकेला एंट्री ता। ना भाई, हाँ हो। घर कदी कर देबे ता अकेला। ये तो बात तो है। पता कैसे होगी? ऐसना नहीं बेइज्जती होई गा, ऐसना का एंट्री है? अभी सब सुना, सुना, चल, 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 सब फटाका फोड़ बतारी। ये मेरे हो अभी डेकोरेशन चलत हे दे। और देखो, एक भीड़ लग गई पूरा अभी, है ना? मजा आथे जी, है ना? हीरोइन ला देख के कैसे लागत हे? मस्त लागत हे। तो चिन्ह डारी है ना वीडियो में? हाँ। कि नहीं चिन्ह पावा? हैं? मैं कहाँ के? रायगढ़। ये तो डांसर है क्या? चिन्ह डारा काय हो? डांसर। का नाम है जी तुमन के? हीरो? चैनल जानत हस ना? कौन चैनल में ही? Multi talent music studio. ए, म्यूजिक निकाला, कौन गाना करेगा? ये दे हे। ये दे हे, जेब ले निकाल। अभी शुरू कर दे फोटो खिंचाए के। ये दैसे वाला तो ये देखो, ये दैसे वाला। हाँ, वही ले। चल। नहीं, नहीं ना, बते कर बा कहा था मैं। एक ठो अंतरा बाजी था, शूट करके घर दी। ये दे। ए, रिसा गे हीरोइन, हाँ। रिसा गे। चल, चल, तू वाला ले। चल, चल, वो, ऐसी वो। आजा, कछु बोलबे, आती, आती। का बोलूं मैं? तो संगवारी हीरोइन से मिलथन, देखा, बता। जय जोहार संगवारी मन, मैं आप मन के सीजी रेनो क्वीन, आप मन जानते हो मोला। जानथा, जानथे। अरे तोरन का? जानत होही, जानत होही मोला। का, कैसन जानही? ऐसे नहीं जानही। कै ठे एल्बम बनाए हो? अभी एक भी एल्बम नहीं है, फर्स्ट बार है एल्बम मोर। कहाँ के? खरौद के हरव, सूर्य नारायण खरौद। हाँ। तैं कहाँ के हस बे? मैं हाँ। तोला वीडियो में देखे कस लागत हे? हाँ, मैं हेल्प करथा मोर छोटे-छोटे क्रिएटर मन के ऊपर, और जो अनाथ सनाथ रथे नहीं, जो थोड़ा गरीब गिरा रथे, वो मन के मैं बहुत ज्यादा हेल्प करता हूँ। ले तो तैं अभी पैसा बाहर दे, मान जहाँ लइका मन ला 10-10 रुपया। ए मन ला? हाँ। बिल्कुल। बहुत सपोर्ट करथा, मैं कहूँ कुछ न कुछ ओमन ला देता हूँ। चल तो दिखा, चल दिखा। काला? हेल्प कर ना, चल हेल्प कर। का हेल्प कर, बता ना, बता भी। कछु भी, जो भी तोर से हो सके। बता ना, का हेल्प करेगा? पैसा दे सकत हस का? हाँ, बिल्कुल। चल तो, चल। चल, आ देख, बता। ए, वीडियो देख आओ। असली तो है यार, नकली थोड़ी, असली है। अरे असली यार, नकली थोड़ी है। मनोरंजन में नहीं दिखाए तो। देखा है, मन बहुत भी नहीं लेते, धर देता है वो। ये धर दे। ए, असली ला देबे त एतिक बेर होगे, एतिक होगे। ये असली तो है दाई वो। हाँ, हाँ, वही तो। असली तो है वो। हाँ, हो तो कहा था बा। पहले ना उधार तो मोर तरफ से दे ना। ये भैया बोलिस हे कि तैं हा गरीब मन के मदद कर, तो पैसा बांट के बता के तो मैं बांटे हूँ। हाँ, हाँ। और आप मन मोला फुल सपोर्ट करा संगवारी हो। अभी तो मैं छोटे छोटे पैसा बांटा था और एक दिन ज्यादा पैसा बांटा, ऐसे ही मैं फेमस हो जाता। तो एक बार मोला सपोर्ट करके देखा, मोला फॉलो करके देखा। ये दे, वो देख। ये दे, वो देखा, जितना तो बोलबो उतना तो हाँ है। ये दे, ये दे। ये लो, ये धर, धर। देख, ये नकली का सब असली, सब असली देख। दिखा। ये दे, पूरा असली देखे दे। अरे, असली कोई लेहे भी नहीं खांधा थे। हाँ, कोई मोर वीडियो फेक नहीं रहे, वो रियल बनाथा तो रियल बनाथा मैं, हाँ। समझे? चल आ बिक्कू भैया मिलवात होगा, एल्बम के शूटिंग बाहर निकल आ। हाँ। एती आ, एती आ। हमन तो एती देख, एती देख। ये दे, एकर एल्बम में आए हंव। ए भैया जो बोलिस हे, मैं वादा ला पूरा कंप्लीट करे हंव। करे हंव कि नहीं करे हंव? करे, करे। हर चीज गद्दा से हटे हंव, जितना चीज, ततना चीज। और संगवारी हो, एकर एल्बम आत हे भाई के, बिक्कू भाई के कब आही तो बताओ। होली कब हे? होली है रे। 3-4 के। फोटो खींचा, ठीक है। वही 5 तारीख के समझ। असली कथस का वो? है? असली है। लोकल हमन नहीं बात। सिल्वर पन्नी लगे, देख लेगा बस। बैंक निकल के आए डायरेक्ट। जाना था उनका। पीछे कैमरा की जाओ, क्या आ रही? इजहार में एक चुम्मा दे दे हो राजा मोरे गाल के। एक चुम्मा दे देना गोरी तोरे गाल के। एक चुम्मा दे दे हो राजा मोरे गाल के। एक चुम्मा दे दे गोरी तोरे गाल के। इजहार में एक चुम्मा दे दे हो राजा मोरे गाल के। एक चुम्मा दे देना गोरी तोरे गाल के। एक चुम्मा दे दे हो राजा मोरे गाल के। एक चुम्मा दे देना गोरी तोरे गाल के। यहाँ पर पूरा आज का एल्बम पूरा यहाँ से खत्म होता है। तो मिलते हैं फिर से नेक्स्ट वीडियो में। बाय बाय। एक चुम्मा दे देना गोरी तोरे गाल के। एक चुम्मा दे दे हो राजा मोरे गाल के। एक चुम्मा दे देना गोरी तोरे गाल के। हाँ। और ये देख सकते हो, इतने लोग, पब्लिक लोग देख रहे हैं। यार, पूरा बिगाड़ दे वीडियो ला। कैसे बिगड़ जाथे? देख ना, वो मन पूरा खींचे खींचे हो जाथे, वही देख। कहाँ से बिगड़ा था यार कैमरा? सुन ना, चुम्मा दे दे वाला ले रिएक्शन ला। भैया, चुम्मा दे, चला, चल, चला। तो संगवारी हो, हमन के शूटिंग ये गांव में लोकेशन कंप्लीट हो चुकी हे और हमन अभी दूसरा जगह जात हन। देख सकत हो, बतावा का? का बताबो? और ये गाना हा बिक्कू सीजी म्यूजिक में ही संगवारी हो। ई वाला देखे दे, स्टेज वाला। मोर कहाँ है रे? इसमें है। देखा संगवारी हो, गंदगी जगह में पहुँचना रहथे शूटिंग में और लोकेशन बहुत काफी बहुत हद तक बहुत अच्छा है संगवारी हो। सुन ना, और बीच में रेंगा जाइसे। ये देख सकत हो हमन के लोकेशन ला। थकासी लगा संगवारी हो, बहुत मुश्किल है। ई मई में नहीं रहे।